निठा खान जे गोठ ते हमलो कयुम तो पक्का की क़यामत अची वई। आज़ाद वाक़ई तो में ऐं मोर में ज़मीन ऐं आसमान जो फ़र्क़ु आहे। तू हिकु निहायत लोफर आहीं ऐं मोर हिकु शरीफ़ आहे। मुंहिंजी भेण जी शादी सिर्फ़ मोर सां थींदी, तोसां हरगिज़ न। चाचा बिरला मुझी हयाती में मोर दी शादी सनम सां न पर कबर सां थी कबर सां। आज़ाद ये पाखर पड़ी पाण के भला न समझ या सनम छोकरी मुझे पुट की मंगा है। हेलो मुझसे शादी कर। काना तू मुझो घर सारे वा तू जम बच्चा सारी तुम बच्चा जी हने सिगरेट बजो तू हाथ निकरन दर्द जा। तू मुखे घर में रहन दी ते मारा दोस ना जेडी में रह घर में तुझी बाकी बाकी भाग आयो वा सिकी लदो भा फोटो मोबाइल में तुझो रखियो वा फोटो मोबाइल में तुझो रखियो वा तुझे प्यार मथो मुझो फेरे छड्यो वा मुझे प्यार मथो मुझो फेरे छड्यो वा। एक गाल चवाए जे नाराज न थे त इहो को तुझी गिची में लाकेट पियो न इन ते मुझी दिल अची विया। वाह परू चढ़ी तोहफे में दे दियो। निठा खान का कत्ल कराईंदुम ऐं निठा खान खे मां पंहिंजे हिननि हथनि सां मारींदुम ऐं पंहिंजी मोहबत सनम हासिल कंदुम। संभाल पंहिंजो पाण खे। जगह कानून इंसाफ की कुर्सी ते आ त शराब पीअण हराम आ। जगह निजी जिंदगी में आ त शराब पीअण हलाल आ। तू ही कानून की ॻाल्हि छो करी जेको कानून निसार खान जहिड़े बगड़नि जे दर ते चंद नोटनि जे ख़ातिर गुलाम मिलियल आहे। अच्छा त हलियो आहे पुट इष्ट करण आज़ाद वियो आहे मरी जो अवेस गाना ॿधो ससुई सां। मूंखे कसम आहे ख़ुदा जी ज़ात जो तू हज़ारनि मंझि हिकिड़ो हीरो साबित थिए। पोइ तोखे सरदार ठिका खाने जी यादि ईंदी ऐं तूं अॼु पेरनि ते किरंदे। बाबा साईं निसार खान जे मथां गैरत जा कारा ककर ठाहियल आहिनि ॿियो कुझु बि न आहे।